Assalamu alaikum everyone. Welcome to my YouTube channel Study Point. आज जे लेक्चर में असीं डिस्कस कंदासीं एडजेक्टिव जे बारे में. The पहिरें definition is the adjective जी छा आहे? A word that adds to the meaning of a noun is called an adjective. It often comes before noun. वो word जेको noun जी meaning में इजाफो करे उनके असीं छा चवंदा आहियूं? Adjective चवंदा आहियूं. It often comes before noun ऐं स्ट्रक्चर जे हिसाब सां इहो नाउन खां पहिरियों ईंदो आहे एडजेक्टिव वर्ड जेको बि हूंदो आहे. फॉर एग्जांपल अ गुड बॉय, बॉय नाउन आहे, उन खां पहिरियों गुड आयो आहे त इहो एडजेक्टिव आहे. अ बैड बॉय, बॉय खां पहिरियों बैड आयो वर्ड, इहो एडजेक्टिव आहे. एन इंटेलिजेंट बॉय, बॉय खां पहिरियों इंटेलिजेंट आयो, इंटेलिजेंट एडजेक्टिव आहे. क्लेवर बॉय, नाउन खां पहिरियों क्लेवर आयो, क्लेवर एडजेक्टिव आहे. एन एक्टिव बॉय, बॉय खां पहिरियों एक्टिव आयो आहे, एडजेक्टिव आहे. अ डल बॉय, बॉय खां पहिरियों डल आयो वर्ड, इहो एडजेक्टिव आहे. A brave boy, boy खां पहिरियों brave आयो आहे, इहो एडजेक्टिव आहे. A timid boy, boy खां पहिरियों timid word आयो आहे, इहो एडजेक्टिव आहे. A tall boy, boy खां पहिरियों tall आयो आहे, एडजेक्टिव आहे. A dwarf boy, boy खां पहिरियों dwarf आयो आहे, इहो एडजेक्टिव आहे. A handsome boy, boy खां पहिरियों handsome आयो आहे, इहो एडजेक्टिव आहे. An ugly boy, boy खां पहिरियों ugly word आयो आहे, इहो बि एडजेक्टिव आहे. हाणे आहिनि काइंड्स ऑफ एडजेक्टिव. एडजेक्टिव जा जेके काइंड्स आहिनि, एडजेक्टिव ऑफ क्वालिटी. क्वालिटी में कीअं असां कंहिं बि शख़्स जी जेके आहिनि उहा क्वालिटी बयानु करूं. गुड, बेड, ब्रेव, बोल्ड, क्लेवर, टिमिड. माना क्वालिटी में ॿ शयूं, खामी या ख़ासियत. ठीकु आहे. उन खां पोइ एडजेक्टिव ऑफ क्वांटिटी. सम, एनी, लिटिल, ऑल, होल, सफिशिएंट, नो, etc. माना क्वांटिटी जेको आहे न यूज़ थिए, माना क्वांटिटी शो करे, उहो वर्ड जी क्वांटिटी शो करे. सम, एनी, लिटिल, ऑल, होल, सफिशिएंट, नो, etc. Adjective of number. Number में 1, 2, 3 ऐं ॿिया कार्डिनल्स थींदा आहिनि. फर्स्ट, सेकेंड, थर्ड ऐं ॿिया ऑर्डिनल्स. फर्स्ट, सेकेंड, थर्ड, फोर्थ, इहे जेके आहिनि ऑर्डिनल्स कार्डिनल्स नंबर्स जेके हूंदा आहिनि. ठीकु आहे. ऐं डिस्ट्रीब्यूटिव एडजेक्टिव में छा आहे? ईच, एवरी, ईदर, नीदर, इहे जेके आहिनि छा आहिनि असांजा डिस्ट्रीब्यूटिव एडजेक्टिव आहिनि. ऐं इन्हनि सां गॾु नाउन लाज़मी हूंदो, माना जेको आहे नाउन लाज़मी यूज़ थींदो. नाउन खां पहिरियों ईच, एवरी, ईदर, नीदर यूज़ थियल हूंदो. स्ट्रक्चर सेम हूंदी. डेमोन्स्ट्रेटिव एडजेक्टिव. डेमोन्स्ट्रेटिव मीन्स उहे एडजेक्टिव जेके असां इशारो करण लाइ यूज़ करूं. अच्छा, इन्हनि सां गॾु बि नाउन लाज़मी हूंदो. दिस, उन खां पोइ बॉय, दिस लैपटॉप, दिस माउस. ठीकु आहे. दिस स्पीकर, दिस मैन, अहिड़े हिसाब सां यूज़ थियल हूंदो. दैट, दीज, दोज़. इंटरोगेटिव एडजेक्टिव्स. व्हाट, विच, हूज़. इन्हनि सां गॾु नाउन यूज़ थियल हूंदो. विच बुक इज़ यूअर्स, whose parents are they. ठीकु आहे. त अहिड़े हिसाब सां माना स्ट्रक्चर में यूज़ थियल हूंदा. उनखां पोइ प्रॉपर एडजेक्टिव. हाणे प्रॉपर एडजेक्टिव जेके आहिनि उहे एक्चुअली प्रॉपर नाउन मां ठहियल हूंदा. पाकिस्तान मां पाकिस्तानी, इंडिया मां इंडियन, ईअं माना अहिड़े हिसाब सां. ग्रीक, आयरिश, स्कॉटिश, etc.